नमस्कार दोस्तों, झारखंड कोचिंग क्लासेस के यूट्यूब चैनल में आप लोगों का स्वागत है। आज हम लोग यहाँ पे नागपुरी सेवी धनीराम बख्शी जो निबंध था उससे संबंधित जो एमसीक्यू बन सकता है उसको देखने का प्रयास करेंगे। तो चलिए एक एक करके हम लोग यहाँ पे समझने का प्रयास करते हैं कि इसमें क्या क्या क्वेश्चन दिया गया है। सबसे पहले यहाँ पे दिया गया है नागपुरी सेवी धनीराम बख्शी नामक निबंध कर लेखक के है, तो शशि प्रकाश, शारदा प्रसाद शर्मा, डॉक्टर सुरेश चंद्र राय होना चाहिए, करुण दयाल। तो एक सही आंसर का हो जाए? शशि प्रकाश हो जाए। दूसरा सवाल है, धनीराम बख्शी कर जन्म कौन बरिस में हो रहे? तो 30 जनवरी 1875, 14 जनवरी 1896, 2 जून 1890 और 23 जून 1886। तो इकर जे आंसर हुई का हुई? 14 जनवरी 1896। धनीराम बख्शी कर जन्म कौन शहर में हो रहे? रांची में, जमशेदपुर में, चाईबासा में, गुमला में। तो इकर सही आंसर हो जाए चाईबासा में। धनीराम बख्शी कर आबा ले का नाम रहे? सुखनाथ बख्शी, विश्वनाथ बख्शी, सुखदास बख्शी, रामदास बख्शी। तो इकर में रउरे मन के अगर नहीं पढ़ होबा तो कंफ्यूजन हुई, लेकिन आंसर जे हुई का हुई? सुखनाथ बख्शी। अब अगला प्रश्न देखिए, पांचवा नंबर, देवल में धनीराम बख्शी के कौन पुरस्कार मिल रहे? साहित्य भूषण, साहित्य रत्न, ए और बी दुइयो, कोनो नहीं। तो हमने देख रही, माइंड मैप में भी देख रही कि पहले लाइन में लिखल रही, पहला पैराग्राफ में ही लिखल रहे कि दोनों जे साहित्य कर पुरस्कार रहे इनके मिल रहे। धनीराम बख्शी चाईबासा में का नाव कर संस्था कर स्थापना कर ले? नवीन छोटा नागपुर कार्यकारिणी कार्यालय, रामरेखा कार्यालय, हितैषी कार्यालय। तो कौन सा कार्यालय रहे? हितैषी कार्यालय रहे। हितैषी कार्यालय कर का काम रहे? प्रकाशन कर काम रहे, दवाई बेचे कर काम रहे, स्टेशनरी बेचे कर काम रहे। तो देवल सौभे काम रहे। हम माइंड मैप में भी रउरे के बता रहे। हितैषी कार्यालय बटले छपल किताब में कौन विषय भाषा का किताब सबसे बगरा बैठात रहे? नागपुरी, हो, मुंडारी और संथाली। तो हमने नागपुरी के बारे में पढ़त रही, नागपुरी सेवी भी रहे, तो नागपुरी सबसे ज्यादा यहाँ भेटालक। धनीराम बख्शी रहे गीतकार, गद लेखक, ए और बी दुयो, कुछो नहीं। तो दुयो रहे। नागपुरी भी गीत भी लिख ले, करम गीत लिख ले, फगुआ गीत लिख ले और गदकार भी रहे, फुगली बुढ़िया कर कहानी लिख ले और भी बहुत सारा कहानी और मने का कर ले, संकलित लिख ले। मतलब जे संकलन करता है के तो वो गद कर भी का करे ना, रचना करे ना। और भी बहुत सारा रचना कई रूप है जो कि किताब में नहीं दे है। नागपुरी करम संगीत में धनीराम बख्शी कई भाग में छपवाल है? तो कई भाग रहे कर? तो तीन भाग, चार भाग, पांच भाग और छह भाग। तो इकर कई भाग रहे मन कर याद हुई? इकर चार भाग रहे। फिर 11 नंबर क्वेश्चन है। 11 नंबर क्वेश्चन में रउरे मन के देवल है, नागपुरी करम संगीत नामक किताब में कई ठो गीत का संकलन करल जाए है? 100 के, 110 है, 120 है, 130 है। तो इकर आंसर का हो जाए? 120 गो इकर में का रहे, गीत रहे। फगुआ गीत नाम कर किताब में कई ठो भाग भेटाइला? तो इकरो में कई ठो भाग भेटाइला? तो चार ठो भाग भेटाइला। फगुआ गीत कौन भाषा में कौन भाग में सबसे बगरा धनीराम बख्शी कर गीतकार भेटाइला? ब्रैकेट में लिख रही, माइंड मैप देखो बातो दूसर भाग में, तो यह सबसे पहला जे ऑप्शन है के सही सबसे मतलब वो है उनका आंसर हुई। नागपुरी से भी धनीराम बख्शी नाम कर निबंध में गोपी कौन नदी कर किनारे खड़ा रहे? गंगा, जमुना, ब्रह्मपुत्र, सिंधु। तो कौन नदी के किनारे रहे? जमुना। कृष्ण गोपी से काले खिसाए रहे? दही नहीं देलक सेले। तो यहे ले तो ई खिसाए रहे। माइंड मैप में भी रउरे बन के बताए रहे। माइंड मैप अगर देख लेबा तो बहुत सारा क्वेश्चन तो ऐसे ही बन जाए। हाँ, कुछ स्टेटमेंट बेस रहेला या कुछ तनी घुमाए फिराए के अगर देवल जाए तो हो सकेला रउरे मन के तनी दिक्कत हुई। तो हम तो ऐसे भी कहती, पहले कहानी रउरे मन के पढ़े के ओकर बादे ही माइंड मैप के रिवाइज। माइंड मैप तो रिवीजन वाला चीज है के ने, तो ऐसा नहीं कहती कि खाली माइंड मैप है रउरे मन पढ़ा। पहले कहानी पढ़ा, फिर माइंड मैप पढ़ा, तो कोई भी प्रकार का दिक्कत नहीं आई। धनीराम बख्शी का संकलन करल डमकच गीत नाव कर किताब में कई ठो गीत संकलित रहे? 24, 25, 26 और 27। तो कई गो रहे यहाँ? 24 गो रहे लागत है ना? तो नहीं, 27 गो। कई गो रहे? 27 गो। नागपुरी भाषा कर पहिल पॉकेट बुक कर नाम का है के? नागपुरी ठेठ लोकगीत, नागपुरी जेबी संगीत, नागपुरी के बी ठेठ गीत, नागपुरी वृहद संगीत। तो इकर का नाम है के नागपुरी जेबी संगीत। ओकर बाद है, संसार ले कौन घटना असाधारण घटना घट रहे? महात्मा गांधी कर हत्या। तो निबंध के अनुसार अगर हमने देखब तो ये इकर आंसर हुई। फिर 19 नंबर है, कौन घटना से धनीराम बख्शी के दुनिया मलिन दिशे लागलक? तो यह महात्मा गांधी कर हत्या से धनीराम बख्शी के दुनिया मलिन दिखे लागेला। नागपुरी बिहा गीत कर संकलन के कही रहे? धनीराम बख्शी। तो नागपुरी बिहा गीत कर जे अथी के कही रहे? धनीराम बख्शी ही कर संकलन करता है के। ओकर बाद अगला है, झारखंड पुस्तक माला में कौन किताब कर प्रकाशन करल गेलक? जे चार भाग में रहे। लोकसभा, संपूर्ण खंड, कथा समृद्ध, कथा लर, कथा मंजरी। तो का रहे? कथा लर। कथा लर के रूप में पहिल भाग किताब कर नाम का रहे? करम महात्मा, सरहुल महात्मा, नागपुरी कथात्म भाग, फिर है करम। तो क्या रहे? करम महात्मा। करम महात्मा पहिल लर कर किताब कौन भाषा में लिखल रहे? तो रघुमन के जखन माइंड मैप से हम रिवाइज करवात रही से बेरा भी कह रही कि कर में कंफ्यूजन हो सकेला, हमने नागपुरी समझ लो, लेकिन ई कौन में रहे? हिंदी में रहे। तो इसका आंसर हो जाए सी। 24 है, कथा लर में दूसर लर के का नाम रहे? नागपुरी कहानी, सरुल कहानी, कर्मा है ना, करम कहानी, जितिया कहानी। तो दूसरा लर में का रहे? जितिया कहानी। उकर बादे 24 कर बादे रोरे मनकर अब आवत है 25 नंबर ना। हाँ, जीवित पुत्रिका, जितिया जेके कही है के छोटा नागपुर में का कहल जाएला? करम व्रत। तो जितिया व्रत कहल जाएला। कथा लर कर तीसर भाग कर नाम का रहे? रंजना, फोगली बुढ़िया कर कहानी। तो का रहे? फोगली बुढ़िया कर कहानी। और इकर में कै ठो कहानी रहे, सेहो रउरे मन के पूछल जाए है। तो फोगली बुढ़िया कर कहानी में किताब में कै ठो है ना दंत कथा भेटाएला? तो तीन गो, चार गो, छह गो, आठ गो। तो कै गो रहेला? छह गो। चौथा लर कर किताब श्री गणेश चौथ कहानी कर लिखवैया के है? के धनीराम बख्शी, दुखहरण साहू, घासीराम, लोकनाथ देव। तो इकर आंसर हो जाए दुखहरण साहू। चला, अब और क्वेश्चन है 28 गो कर बादे। हाँ, और क्वेश्चन है 29वां क्वेश्चन, 29, 30, 29 में श्री गणेश चौथ कहानी का प्रकाशन के कर रहे? दुख, अच्छा, प्रकाशन यहाँ पूछा लेने। तो दुखहरण साहू, धनीराम बख्शी, बुधू और विनंद सिंह। तो प्रकाशन जे कर रहे हैं, धनीराम बख्शी कर रहे हैं। चौवन में नागपुरी कर माध्यम से अक्षर ज्ञान देवे ले धनीराम बख्शी कौन किताब छपवा ले? नागपुरी बाल पोथी, नागपुरी भाषा व्याकरण, नागपुरी पहिल पोथी, नागपुरी शिशु पोथी। तो आंसर हो जाए नागपुरी पहिल पोथी। नागपुरी अगर सेवी धनीराम बख्शी के मृत्यु कौन बरिस होलक? 12 जून 1965, 12 मई 1965, 23 मई 1980 और 4 मई 1965। तो इकर आंसर हो जाए इकर आंसर जो हो जाए, हाँ, भुला थे हम, हाँ, 22 मई 1965। हाँ, ई हो जाए, है ना? यहाँ गलत हम लिख रहे हैं। चले, चला, तो रउरे मन के अब नेक्स्ट जो वीडियो हुई, वो होगी सांझ से संबंधित। मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।